भांटा मुरई बिन पूछ के चिरई, भांटा मुरई बिन पूछ के चिरई, भांटा मुरई बिन पूछ के चिरई। पारी ले झपक ले गे, पारी ले झपक ले गे कारी बिलई, भांटा मुरई, हे! भांटा मुरई बिन पूछ के चिरई, भांटा मुरई बिन पूछ के चिरई। आय, मैं कैसे कैसे सुनत हे आप? पूरा निकुम बस्ती भर के मन, हमर दाई मन, दीदी मन, जम्मो मन फुसुर फसर गोठियावत हवे। का कि सरपंच ह अपन बहू ल मार के निकाल दे। या हमर दादा मन, भैया मन, यार निकुम में नाचा देखे ला हे, नाचा ठौर में फुसुर फसर गोठियावत हे। अउ ओ भाई, सरपंच अपन बहू ल मार के निकाल दे। का सही बात हे, का लबारी बात हे? मोला चल के सरपंच घरे बात के पता लगाना जरूरी हे। अगर हाथ में हाथ धरे बैठे रहि गे अउ ये फुसुर फसर आवाज अंडा पहुंच गे थाना, त मोर नौकरी जाती दादा, मोर नौकरी हाथ धो ले जाही, त मोर नौकरी काबर जाए? अभी इसी बेरे में सरपंच घर चलो, का सही बात हे, का लबारी हे, बात बता। चलो भैया, आज कैसे, अरे कांदा पे क्यों चलो जी, जल्दी चलो। अरे रे कांदा ले ले, ओ कांदा। अरे, हवा सरपंच का दे ये तो बता, हैं? तोला के साल हो गे धंधा करा? का? ये तोला 10 साल हो गे। हाँ। है नहीं? कोतवाली करा। हाँ? हाँ। त 10 साल में तोर पेट ह नहीं भरे, ते मैं कांदा धंधा करा था? हाँ, हाँ। त तोला मैं पूछता हूँ सरपंच महोदया। हाँ? तोला दू दू पंचवर्षी हो गे सरपंची करत। हाँ। दू पंचवर्षी में 10 साल हो गे। हाँ। 10 साल सरपंची में तोर पेट ह नहीं भरत हे, त बहू ल मार के का? मोर करा गोठिया दे, ते गोठिया दे। काकरो करा गोठियाबे नहीं, तोर गाल ढक पिचकाल दूं। ये दे, दाई हो, तुमन फुसुर फसर गोठिया दो, बात सही छे। सरपंच अपन बहू ल दहेज के बारे में मार के निकाले हे, त मैं चुप कार बैठे हूँ दाई हो। अभी इसी बेरा में सरपंच ला थाना लेगा, तभे काम जमही। त कैसे ला? अरे पूछ बात ला ओखी लगा के लेगहूँ जी, फिर लेगहूँ सरपंच ला। अब वो सरपंच महोदया, का ये? तोर लिए बड़ जोरदार खुशी मिलल। अरे तो ले बता, अरे सुन ले, गदगद हो जबे हो। लेना तो बता। ओ सरपंच, ते दुरुग जिला भर में हो, हाँ। शौच मुक्त में फर्स्ट नंबर आ। कैसे? हाँ, त शासन जहाँ ले हो सरपंच, हाँ। शौच मुक्त में तोर लिए 1.5 लाख रुपया थाना में परे। आज मैं थाना अंडा गे रहेंव त हवलदार का कहिथे, "अरे कोतवाल, अभी इसी बेरा में तोर घर सरपंच लेके आ, सरपंच थाना में आही, अपन पैसा ले जाही कही।" ए, त तू ही ले चल ना, ले चल, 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 चल। ओ, हेलो। क्या भाई, कुछ जी? गाँव में सब खैरियत तो है ना? हाँ, कहा? या कुछ नहीं, पर कहाँ खड़े हैं साहब? क्या हुआ? अरे सरपंच ने कहा साहब। क्या हुआ सरपंच? अरे सरपंच का साहब, वो अपन बहू ल बोलथे साहब। क्या बोले? अरे पार्वती, हाँ। मोर बेटा कहाँ पढ़े लिखे रे? तैं कहाँ अनपढ़ गंवार? अंगूठा छाप। मोर बेटा के बिहाव करे पार्वती, ते तोर ददा कंगला का दिस रे? दहेज में लोटा, एक ठन थारी अउ 300 रुपया दे पार्वती, अभी मोर ये साहब, ऐसे बोले थे। ये साहब, साले, अधिकारी से बात करने का तौर तरीका मालूम नहीं है? हाँ, तो मैं धक्का मार के बात करोगे? मैं धक्का कहाँ? दूर से बात करना दूर से। ऐसे बात करोगे मैं साले? कितना दूर चलेगा साहब? ऐसे बात करोगे? और कान खोल के सुन रे पार्वती। क्या? जब तक 50,000 रुपए लेके नहीं आवे, तब तक मोर डेरोठी में झन चढ़बे। ए, गुडन! जी साहब। आइंदा ऐसी गलती करोगी साली, तेरी नौकरी खा जाऊंगी। साहब, आप मन नौकरी खाता दाल भात नहीं! नौकरी से सस्पेंड कर दूंगी। सस्पेंड? नौकरी छुड़ा दूंगी। नौकरी छुड़ा दूं। क्या अपने आप को भी? साहब, मोर नौकरी झन छुड़ा साहब। क्या? मोर नान नान लोग लइका साहब। हाँ। तू ही मन मोर सरकार हो साहब। हाँ। तू ही मन मोर दाई ददा साहब। तू ही मन मोर टेकी लइका। ए गुडन, जी साहब। जबान संभाल के बात कर, ए ले। वरना धोखा खाओगी। जी साहब। गांव के सरपंच का यह कंडीशन है तो जनता की क्या होगी? ऐसी पंचायती राज नहीं चलाएगी? चला सकेगी साहब। सरपंच ले आओ। जी साहब। ए सरपंच। जी सरकार। क्या हुआ? तुम्हारी बहू बेटा कहाँ है? मोर बहू बेटा है? हाँ। वो तो घर में है साहब। देखिए सरपंच, सच बोलोगे मार नहीं खाओगे, झूठ बोलोगे तो मार खाओगे। मैं भला झूठ काबर बोलूं? मोर बहू बेटा मतलब तुम्हारी बहू बेटा जब साहब, हाँ। मोर बहू बेटा मार के निकाल दे साहब। क्यों? साहब, मैं है ना, पैसा मैं मांगे हूँ साहब, ओला नहीं दिस, एकर सेती मैं मार के निकाल एक बात, अच्छी बात है, तुम भी एक लड़की हो, तुम्हारे बाप कितने दिए थे दहेज में? हमारे का? हाँ। 100 रुपये दे रही। कोई बात नहीं, तुम अपनी लड़की को कितने दिए हो? मैं लड़की ला 1.5 लाख रुपए दे। कोई बात नहीं सरपंच, तुम पैसा वाले आदमी, अमीर आदमी हो, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख, 10 लाख, 20 लाख, जितना चाहो दे सकते हो, लेकिन एक बात बताइए, कोई गरीब बाप के पास पैसा नहीं तो उसकी लड़की की शादी नहीं होगी? काबर नहीं होय? अरे, कौन करेगी उसे शादी? जी साहब। क्योंकि दहेज देने के लिए उसके पास पैसा नहीं है। पैसा नहीं है। पैसा तो हर आदमी की जरूरत है। जी साहब, हर आदमी की जरूरत है पैसा। पैसा है दाई ददा, पैसा है भगवान। जिसके पास पैसा नहीं है, वो कुकुर के समान। घर आके धर दा, पैसा आही, तेमा के 20,000 तोर अउ 30,000 मोर। अच्छी बात। पैसा वाले लोग सोचते हैं कि हम हर चीज पैसे से खरीद सकते हैं, लेकिन नहीं, हर चीज पैसे से नहीं खरीद सकते, हर आदमी पैसे से नहीं बिकते। कोई बात नहीं सरपंच, हम तुम्हें 20,000 रुपए के बदले 40,000 रुपए देने के लिए तैयार हैं। पार्वती, तुम्हारी बहू जो तुमने घर से मार के निकाली थी, जा करके वहाँ आत्महत्या कर ली, उसकी जान वापस ले आओ, हम तुम्हें 40,000 रुपए देने के लिए तैयार हैं। आदमी ल मैं कहाँ लाऊं? अरे साहब? पैसा जो है तुम्हारे पास। ए गुडर! जी साहब। अरे ऐसे आदमी कहीं गांव में रह जाएगी तो एक एक करके हर घर नरक बन जाएगी। मरवा डालेंगे। इसे तो यहाँ नहीं, इसे तो जेल में रहना चाहिए। जी साहब। ए गुडर! जी साहब। धारा 498 के तहत जी साहब। तुरंत ले जाके गिरफ्तार करो। जी साहब। ले जाओ जल्दी, जल्दी। पार्वती। हाँ दीदी। गुडर, इसे थाना जल्दी दिखा के। जी साहब, चल पार्वती। ए पार्वती। हाँ। यहाँ थाना में देखथस भाई? हाँ, देखथंव। वो देख, वो देख बइठे चोरहा। हाँ। वो ना लड़की चोर में होइले। ऐसे? हाँ, ए तरफ पार्वती, ए खिड़की से झांक के देख। हाँ, दिखत हे। दिखत हे? हाँ। मुड़ी ढाके बइठे दुल्हन डउकी बरोबर। हाँ। वो दहेज प्रथा के बारे में होइले। ठीक है कोतवाल, मैं देख रहे हूँ, घूम रहे हूँ, थाना घूमे में अतेक आनंद आइसे साहब। मोर मन के तमन्ना पूरा हो गई। लेकिन पार्वती, मुझे कोई खुशी नहीं जब तक कि मैं तुम्हारे सास और पति को पकड़ के उसे सजा नहीं दिलवा दूंगी, तब तक कि मुझे खुशी चैन कुछ भी नहीं मिलेगी। दीदी, जेकर मोला इंतजार रहिसे 6 महीना ले, वही कैदी मन ह तो जेल के अंदर में चक्की पीसत बैठे हुए दीदी। क्या बात करती हो? मैं सच बात ना बोलत हूँ। क्यों गुडर, सही बात बोल रही है? सही बोल रहे हैं साहब। अच्छी बात है। पार्वती, हाँ। आज तो तुम्हें खुशी होना चाहिए, आज के दिन तो तुम्हें दीपावली होली की तरह गुलाल और फटाका खेलना चाहिए। दीदी, पति हे जेल मा, सास हे जेल मा, कैसे ढंग ले मैं खुशी मनाहूँ दीदी? एक दिन जरूर खुशी मनाहूँ दीदी, जिन दिन तैं मोर सास अउ मोर पति ला जेल से बाहर करबे, उही दिन मैं खुशी मनाहूँ। फिर वही सती सीता सती सावित्री वाली बात। ये बात तो सत्य है पार्वती कि नारी में नारी धर्म होना, ये भी बात सत्य है। पति के प्रति आशा रखना, ये भी बात सत्य है। कोई बात नहीं पार्वती, तुम्हारे पति तुम्हें रखने के लिए तैयार हो जाए, पुराना जिंदगी छोड़ के नया जिंदगी बसाने के लिए तैयार हो जाए, तो मैं ये केस यहीं कहीं रफा दफा कर दूंगी। प्रयास करके देखती हूँ। कोटवार, जा उसे ले आओ। जी साहब, उसको लेके आओ, जी साहब। क्या रे? वो लड़की कहाँ ले जा रही? बोल छत्तीसगढ़ महतारी की। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।